छोटा जेहा मैसेज उ'नें लोकें लेई जेह्ड़े किसी दुकान दे मालक न जां उं'दे घर कोई मेड कम्म करदी ऐ जां फिर ओह् कुसै कंपनी दे मालक न जां उं'दे अंडर कोई बी जेह्ड़ा ऐ ओह् कम्म करदा ऐ, एम्प्लॉय कम्म करदा ऐ, उं'दी सैलरी जेह्ड़ी ऐ, इक छोटी रिक्वेस्ट ऐ, सैलरी जेह्ड़ी ऐ ओह् कल दिवाली दे दिन देई ओड़न, क्योंकि मिगी पता ऐ जे सैलरी दा टाइम जेह्ड़ा होंदा ओह् 10 तरीक धोड़ी होंदा ऐ, 7, 8, 9, 10 इन्ना होंदा ऐ। मगर इस बारी जेह्ड़ी सैलरी उ'नें 4 तरीक देइयै दिक्खो, थुआढ़े अपने एम्प्लॉय न, कुतै नस्सन निं लगे। ते ओह्दे कन्नै उं'दे चेह्रे पर दिक्खो किन्नी खुशी होंदी ऐ ते उं'दा परिवार बी जेह्ड़ा अच्छी तरह दिवाली मनाई सकग, ठीक ऐ। इस करियै मेरी थुआढ़े अग्गें इक रिक्वेस्ट, छोटी जेही रिक्वेस्ट ऐ, ठीक ऐ, जे तुसें चंगी लग्गग, जे थुआढ़े घर कोई मेड कम्म करदी ऐ जां थुआढ़े अंडर कोई एम्प्लॉय कम्म करदा ऐ, ते उसी जेह्ड़ा ऐ तुस सैलरी कल जेह्ड़ी ऐ 4 तरीक देओ, ताकि ओह् बी अपने परिवार लेई जो बी खरीदना चाह् दिवाली आह्ले दिन, जि'यां कि तुसें पता ऐ सारें गी चाऽ होंदा ऐ, बच्चे उम्मीद करा दे होंदे कि ओह्दे पापे ने कुछ आह्नना ऐ, ते उ'नेंगी एडवांस बिच जेह्ड़ी तुस ओह् सैलरी, मतलब एडवांस केह्, मतलब 4 तरीक गै देई ओड़न, इ'यां तुसें 10 तरीक देनी होंदी, 4 तरीक गै देई ओड़न। अगर तुसेंगी लगदा ऐ कि भई अस ते स्टूडेंट आं जां फिर साढ़ा ते कुछ ऐसा है निं सैलरी आह्ला सिस्टम, ते तुस इन्ना ते करी सकदे ओ, एह् वीडियो जेह्ड़ी ऐ ओह् शेयर करी सकदे ओ, ताकि होई सकदा ऐ एह् कुछ ऐसे लोकें धोड़ी वीडियो पुज्जै कि इस दिवाली बी हैल्प होई जाग, जिं'दे बच्चे घर बलगा दे होंदे कि उं'दे पापा ने शामीं किश आह्नना उं'दे लेई, ते पता लग्गै कि भई पापे गी उं'दे जेह्ड़े ओनर न, मालिक ऐ, उ'नें सैलरी गै निं दित्ती अज्ज, सिर्फ बोनस देइयै भेजी ओड़ेआ। ते इस करियै में चाह्न्नां कि इक मैसेज जेह्ड़ा ऐ, एह् तुस जरूर शेयर करो, ठीक ऐ, अपने व्हाट्सऐप पर शेयर करो, अपनी फेसबुक पर इसदा लाइव दा लिंक शेयर करो, ताकि मैसेज पुज्जी सकै कि जेह्ड़े बी, मतलब कि, एम्प्लॉयज़ न, उ'नेंगी जेह्ड़ी 4 तरीक कल सैलरी मिली ऐ, ताकि ओह् अपनी दिवाली जेह्ड़ी अच्छी तरह मनाई सकन। ते दूई तरफ साढ़े जेह्ड़े डेली वेजर साढ़े भैन भ्राऽ कम्म करदे न, चाहे ओह् होम गार्ड्स न, चाहे पीएचई च न, चाहे ओह् पीडीडी डिपार्टमेंट च न, ते उ'नेंगी बी जेह्ड़ी ऐ ओह् पक्का कीता जा और उ'नेंगी बी सैलरी दित्ती जा। मिगी सुनने च आया जे उ'नेंगी बी अपनी सैलरी नेईं हाले धोड़ी मिली दी ऐ। ते एह् जरूर इक मैसेज शेयर करो, ताकि होई सकदा ऐ कोई ऐसे बंदे धोड़ी पुज्जी जाए मैसेज, जेह्दी बजह कन्नै तुस किश भला करी सको कुसै दा, है ना? ते मेरी तरफा ते मेरे परिवार दी तरफा, स्पैशली मेरी मम्मी जी दी तरफा तुसें गी ते थुआढ़े परिवार दी मतियां मतियां मबारखां। थुआढ़े घर च माता रानी खुशियां लेई आवै, लक्ष्मी आप प्रकट होऐ, ठीक ऐ? ते सेफ दिवाली मनाओ, ठीक ऐ? बच्चें दा खास करियै इक ध्यान रक्खेओ, जेह्ड़े पटाखे चलांदे, वैसे ते पटाखें दा परहेज गै रक्खो, में आखना, क्योंकि में खुद इक साइंस टीचर आं और मिगी पता ऐ पटाखे चलाने कन्नै किन्ना जैदा नुकसान होंदा ऐ, किन्ने जानवर जेह्ड़े डरदे न, ठीक ऐ? और बम्ब धमाके दे कन्नै जेह्ड़े बजुर्ग होंदे न साढ़े, ठीक ऐ, उं'दे कन्नें पर इन्ना जैदा असर पौंदा ऐ, हार्ट पर इन्ना जैदा असर पौंदा ऐ, ठीक ऐ? ते इस करियै मेरी गुजारिश ऐ कि नेईं गै चलागे ते अच्छी गल्ल ऐ। ते मगर बच्चें दा खास करियै ध्यान रक्खना तुसें, क्योंकि बड़े सारे केसेस आंदे न जेह्ड़े बच्चे जेह्ड़े पटाखे चलाने कन्नै उ'नेंगी नुकसान होई जंदा, ठीक ऐ? ते मेरी ते मेरी माता दी तरफा तुसेंगी देआली दियां मतियां मतियां मबारखां। जे तुस बी अपनी दिवाली दी मबारखां साढ़े तोड़ी पजाना चांह्दे ओ, तां कमैंट ताईं देई सकदे ओ। वैसे थुआढ़े कमैंट सानूं लगातार आवा दे न। शोभा देवी होरें लिखे दा, "हैप्पी दिवाली तुसेंगी कन्नै थुआढ़ी फैमिली गी।" बहुत बहुत शुक्रिया शोभा देवी जी। ते उसदे बाद मंगा राम होरें लिखे दा, "नमस्ते भैया जी।" नमस्ते भाई, हैप्पी दिवाली। तुसेंगी बी दिवाली दियां मतियां मतियां मबारखां। ते उम्मीद करना जे इक छोटा जेहा मैसेज तुसेंगी पसंद आया होग कि भाई इस दिवाली जेह्ड़े एम्प्लॉयज, अगर थुआढ़े घर कोई मेड बी कम्म करदी ऐ ते उसी कल जेह्ड़ी ऐ तुस जेह्ड़ी बी ओह्दी सैलरी बनदी ऐ ओह्, हां, बोनस बी जरूर देओ। उ'नेंगी बी उम्मीद होंदी ऐ कि भाई असेंगी कुछ मिलना ऐ, ठीक ऐ। ते इस दिवाली थोह्ड़ी सेफ दिवाली मनाओ, ठीक ऐ। मेरे पापा पीएचई में उनकी सैलरी होनी टीटी। भाई, उ'ऐ चीज में आखा करना, जेह्ड़े बी पीएचई च न, उं'दी सैलरी ते वैसे गै घट्ट होंदी ऐ, मगर सरकार ओह् बी निं इस बारी देआ दी ऐ। ते मेरी गुजारिश ऐ सरकार कन्नै बी, खैर, सरकार मिगी एल्लै सुनाई दी होनी, मगर तुस एह् अवाज जरूर जेह्ड़ी ऐ उं'दे धोड़ी पजाई सकदे ओ। ओह्दे लेई इक शेयर दी जरूरत होंदी ऐ, जेह्ड़ा तुस करी सकदे ओ। You are looking smart, thank you so much. FF King Gaming ji, hello भाई, तुसें सारें गी दिवाली दी मते, बॉस वाली शर्ट बड़ी मस्त लग रही है आप पे। शिल्पा शर्मा जी, thank you so much. Lekhraj जी आखदे न, "हैप्पी दिवाली सर, मैं आर्मी में हूँ, मेरी पोस्टिंग पुंछ में है, हम रोज़ दिवाली मनाते हैं, आपके फैन हैं sir." Thank you so much जी लेखराज जी, और तुसेंगी सैल्यूट ऐ जेह्ड़े तुं'दी बजह कन्नै अस अपने घरें च कंबलें च बैठे दे आं, ठीक ऐ। और तुं'दी बदौलत साढ़े देश दे जवानें दी इक बारी फिर सैल्यूट ऐ, जै हिंद उ'नेंगी, और दिवाली दी मती मती मबारखां। अविनाश जंगवाल होर super chat the option use करदे होई टोकन ऑफ लव जेह्ड़ा ऐ असेंगी दिवाली पर प्रोवाइड करदे। Thank you so much Avinash Jangwal ji, love U to भाई, happy Diwali to you and your family. Avinash Jangwal जी जि'नें सुपर चैट जेह्ड़ा असेंगी कीता, ठीक ऐ। ते होर बी साढ़े तक जेह्ड़े दिवाली दे मैसेजेस आवा करदे न। सिकंदर शर्मा जी, हैप्पी दिवाली। शनाया हंस बहुत प्यारी लग रही है, आप बहुत अच्छे हो और मैं रोज़ आपकी देखती है, वीडियो देखती है। समर्थ सिंह जी, thank you so much Samarth Singh ji. आपको और आपकी मम्मी को हैप्पी दिवाली। महक मल्होत्रा जी, thank U so much. तुसें गी बी, थुआढ़े परिवार दी बी दिवाली दियां मतियां मतियां मुबारखां। ते होर बी जेह्ड़े सुपर चैट दा ऑप्शन यूज़ करना चांह्दे न, ओह् करी सकदे न। भाई, मैं पलौड़ा में रहता हूँ और आप कहाँ? भाई, मैं बी पलौड़ा ही रौह्न्ना। ते इक बारी फ्ही तुसें गी दिवाली दियां मतियां मतियां मुबारखां। सर, हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली। ते कल थुआढ़े लेई इक दिवाली उप्पर स्पैशल डोगरी न्यूज़, डोगरी कॉमेडी न्यूज़ मैं बस हून लाइव खत्म करियै अपनी डायरी पर नोट करन लगा, रिकार्ड करन लगा। अगर रातीं च एडिटिंग कंप्लीट होई गेई ते ठीक ऐ, नेईं ते सवेरे एडिटिंग। वैसे मेरी कोशश ऐ कि रातीं एडिटिंग करियै गै सोआं, जेल्लै मेरी सवेरे नींदर खु'ल्लै, जेल्लै बी खु'ल्लै, 9:30, 10, जेल्लै बी, ओल्लै गै अपलोड करी ओड़ां 2 मिंट दे अंदर। ते तुसें जरूर दिक्खनी ऐ ओह् वीडियो, दिवाली उप्पर जेह्ड़ी ऐ डोगरी न्यूज़ जेह्ड़ी में बनान लगा, ठीक ऐ। ते उम्मीद करना जे तुसें गी जरूर पसंद आग। जि'यां कि तुसें पता ऐ, साढ़ी डोगरी न्यूज़ म्हेशा हस्सी मजाक आह्लियां होंदियां न, ते इंजॉय करो और उसी गी जरूर शेयर करो। जेह्ड़े साढ़े चैनल पर नमें विजिट कीते दे न, ते उ'नेंगी में इ'यो गल्ल आखगा भाई, सब्सक्राइब जरूर करी लैएओ। ते जेह्ड़े इंस्टाग्राम दे शौकीन न, और साढ़ी इंस्टाग्राम आईडी ऐ कुलदीप हंस अंडरस्कोर डुग्गर दा बेटा। इंडियन सोल्जर्स आखदे न, "Happy Diwali to all you family, love you sir." Love you to भाई। तुसें बी दिवाली दियां मतियां मतियां मुबारखां। और राहुल शर्मा होर बी दिवाली दी मुबारक दिंदे न। राहुल जी, तुसें बी दिवाली दियां मतियां मतियां मुबारखां। अगन्या जी, कहाँ पे रहते हो? भाई, मैं रौह्ना, अगन्या जी, मैं रौह्ना जी पलौड़ा, मोहल्ला डोग, जम्मू। प्रिया डोगरा जी, बहुत वधिया जी, हैप्पी दिवाली। पीटी सुशांत शर्मा जी, तुसें बी दिवाली दियां मतियां मतियां मुबारखां। ते हून जंदे जंदे में तुसें इक मैसेज जरूर लाई ओड़ना। इक बारी फ्ही अभिकाश खजूरिया जी, हैप्पी दिवाली। नेहा जी, हैप्पी दिवाली। लव यू भाई, लव यू टू। अभि परमार जी, डीके सजगोत्रा जी, तन्नू कुमारी जी, हैप्पी दिवाली सिस्टर। करतार वर्मा जी, God bless. Thank you so much Kartar Verma ji. Happy Diwali. Praveen Kumar होर लिखदे न, "सर, हैप्पी दिवाली और मम्मी जी को भी विश करना हमारी साइड से।" ठीक है जी, शिल्पा शर्मा जी, जरूर उ'नें विश करगे थुआढ़ी तरफा। पायल जसरोटिया जी, happy Diwali, thank you so much. Sir, match नहीं देखते आप? वंशिका जी, नेईं, में मैच नेईं दिखदा, क्योंकि म्हेशा में अपना जेह्ड़ा कम्म ऐ मेरा 9:30, 9 दे बिच खत्म होंदा ऐ, मेरा पढ़ाने दा कम्म ऐ सवेरे कोला लेइयै शामीं धोड़ी। इस करियै मैच शैच में निं दिखदा, में बस इक बारी सुनी लैन्ना होन्ना कौन जित्तेआ, कौन हारेआ। हां, ते आपकी शादी हो गई है? अगन्या शर्मा जी, नेईं, हल्ले ते नेईं होई दी ऐ। अगर होई दी होंदी ही ते में रोज रोज लाइव निं आना हा। ते खैर, मिगी लग्गा दा हून मते सारे लोकें गी पता लग्गी गै गेदा होना। खैर, तुस शायद नमें जुड़े ओ। बड़े अच्छे हो, हमारे जम्मू की शान हो। Thank you so much Shilpa Sharma ji. प्रीतम बाऊ जी, thank you so much भाई। अभिकाश जी, सर, कल हमारे कंट्री क्रिकेट स्टेडियम में मैच है, आप भी आ जाना। अभिकाश जी, बैस्ट ऑफ लक तुसें मैच लेई, मगर में ते कल भाई दिवाली मनानी ऐ घर अपने, ठीक ऐ, अपने रिश्तेदारें कन्नै मिलना जुलना ऐ, ठीक ऐ, मगर साढ़ी बैस्ट विशेस म्हेशा थुआढ़े कन्नै। आज इंडिया जीतने वाला है। रक्षिता शर्मा जी, बड़ी अच्छी गल्ल ऐ, ठीक ऐ, जित्तना भी चाहिदा और असेंगी प्राउड होना चाहिदा कि अस इंडियन आं। और आप पलौड़ा बीएसएफ के पास रहते हो? हाँ जी, जरूर, हाँ जी, बिल्कुल, अगन्या जी। सुरजीत शर्मा बराल जी, हैप्पी दिवाली, तुसेंगी बी दिवाली दियां मतियां मतियां मुबारखां। सर, कनेही कुड़ी चाहिदी? कनेही कुड़ी चाहिदी, मतलब कुड़ी आह्ला लेखा कुड़ी चाहिदी, मतलब डोगरी बोलने आह्ली होनी चाहिदी और अच्छी, मतलब नेचर वाइज, मतलब थोह्ड़ा हस्सी मजाक होना चाहिदा। ऐसा निं ऐ में कुछ बोला, रुस्सियै मूंह् चाढ़ियै बेही जा, फ्ही मनाना कु'न्नै? ते फिर उ'ऐ गल्ल होई जानी, जे आपां दोवें रुस्स बैठे तां मनाऊ कौन वे? ते I am big fan, Pritam बाऊ होर लिखदे न, thank you so much. Jammu girl खुशबू शर्मा, भैया जी, आपने रिप्लाई नहीं किया मेरे को, मैंने आपको मैसेज किया था जिसने आपको कविता सुनाई थी डोगरी, प्लीज भैया जी रिप्लाई कर दो। ते thank U so much खुशबू शर्मा जी, सारें शा पैह्लें कमेंट करने लेई। और दिक्खो, रिप्लाई, बड़े सारे लोकें दी रिप्लाई करना मेरे लेई पॉसिबल नेईं होंदा, इस करियै में कोशिश एह् करना कि थुआढ़े यूट्यूब दे कमेंट लगातार में लाइक करदे रवां। शिल्पा शर्मा होर लिखदे न, "मोटी जां पतली?" ना मुट्टी ना पतली। मुट्टी होई ते फ्ही रुट्टी दा खर्चा पता ऐ, पतली होई ते फिर उ'न्नै थक्की थुक्की जल्दी जाना, बमार होई जाना, पैदल निं टुरना होना ओह्दे कोला। दरम्याना मेल। ते चलो जी, हस्सी मजाक चलदा रौंह्दा। सर, आपकी वीडियो बहुत अच्छी होती है। Ruby Sarup ji, thank you so much Ruby ji. Jammu की चाहिए, बाहर की? अच्छा, नेहा होरें लिखेआ, नेईं, मी विद इन जम्मू, जम्मू मतलब जम्मू डिवीजन, ठीक है। मैं भी मुट्ठी ही रहती हूँ आपके पलौड़ा के पास। अच्छा जी, क्या बात है। तो साढ़े गुआंढी आएओ कुतै, मतलब कि दाल शाल मुक्की गेदी होग ते जरूर आएओ, खंड खुंड मुक्की गेदी होग ते। पलौड़ा किधर रहते हो शिल्पा शर्मा जी? अस रौह्ने आं जी पलौड़ा मोहल्ला डोक जम्मू। आपने शादी में बुला लेना। विकास जी, जरूर, पैह्ले जुड़न ते देओ कुतै। मैं जानीपुर से हूँ। अच्छा जी, शिल्पा शर्मा जी, तुस बी साढ़े गुआंढी गै ओ। ठीक है, ऑनलाइन क्लासेस पे वीडियो बनाना बे जरूर टीटी जी। मैं हमेशा, मतलब, बड़ी देर दा सोचा दा कि कुछ वीडियो ऑनलाइन क्लासेस बनाई जाए, बट टाइम नहीं लग्गा दा। फिलहाल दिक्खो, कल देआली आह्ले दिन निकली लैन देओ, ठीक ऐ। हां, ते विकास जंगराल जी, लव यू मेरे भाई। ते फिर दूई बारी फिर इ'नें गै जेह्ड़ा ऐ सुपर चैट ऑप्शन यूज़ करियै इक टोकन ऑफ लव, पैह्ले कोला बी ज़्यादा टोकन ऑफ लव असेंगी प्रोवाइड करदे होई अविनाश जंगवाल। अविनाश जंगवाल जी, तुस दिक्खी सकदे ओ अविनाश जंगवाल हुंदा कमेंट जेह्ड़ा हाईलाइट होआ दा, क्योंकि एह् सुपर चैट दा ऑप्शन यूज़ करा दे न, इक टोकन ऑफ लव आखी सकने आं, दिवाली लेई इक टोकन ऑफ लव जेह्ड़ा प्रोवाइड करा दे न, अपना जेह्ड़ा थुआढ़ा अपना चैनल डुग्गर दा बेटा कुलदीप हंस, जेह्दे च तुस सारे इस परिवार दे हिस्सा ओ, ठीक ऐ। और मेरी मम्मी इस परिवार दा मुखी ऐ, क्योंकि चैनल दी कर्ता धर्ता ओह् ऐ। अस सारे बच्चे आं अपनी मां दे, ठीक ऐ। ते thank you so much again, Avinash Jangwal जी, ठीक ऐ। ते चलो फिर हून कमेंट थोह्ड़ा थल्ले चलने आं, जिंदे रेही गे उं'दे कोला में माफी मंगना। स्वर्ण कुमार जी, हैप्पी दिवाली, तुसें देआली दियां मतियां मतियां मुबारखां। बिलावर थमां लव भेजा दे न गोल्डन बॉय, thank U जी। आप क्या काम करते हो? अगन्या जी, मिगी लग्गा दा सच्चें गै तुस साढ़े यूट्यूब चैनल पर नमें ओ। चलो फ्ही बी में तुसें सनाई ओड़ना। में इक बायोलॉजी लैक्चरर आं, साइंस टीचर बी ऐं, और उसदे अलावा मेरा अपना खुद दा ट्यूशन सैंटर ऐ, ट्यूटोरियल ऐ। उसदे अलावा में होम ट्यूशन बी पढ़ाना, उसदे अलावा वीडियोज़ थुआढ़े लेई लगातार बनाना। और अगला जेह्ड़ा सुपर चैट कीता ऐ, ओह् सुरजीत शर्मा बराल होरें, thank you so much and love you. एह् दूए भ्राऽ न साढ़े, अविनाश दे बाद, सुरजीत शर्मा बराल, जि'नें टोकन ऑफ लव असेंगी प्रोवाइड कीता ऐ। और तुस इ'नेंगी बी दिक्खी सकदे ओ, सुपर चैट दा ऑप्शन यूज़ करदे होई इक टोकन ऑफ लव दिवाली दा असेंगी प्रोवाइड करदे होई सुरजीत शर्मा बराल। Thank you so much Surjit Sharma Bral ji, happy Diwali to you and your family. थुआढ़े पूरे परिवार दी देआली दियां मतियां मतियां मबारखां मेरे ते मेरी मम्मी जी दी तरफा। हैप्पी दिवाली कुलदीप भाई, शर्मा गेमर जी। सुरजीत शर्मा बराल जी, इक बारी फ्ही थुआढ़ा thank you, super chat option use करने लेई ते टोकन ऑफ लव जेह्ड़ा असेंगी प्रोवाइड करने लेई। हां। Happy Diwali, I am from Leh Ladakh, Surjit Sharma Bral जी। अच्छा जी, तुसें गै सानूं टोकन ऑफ लव प्रोवाइड कीता। ते भाई, अपना ख्याल रक्खेओ, लेह लद्दाख च में सुनेआ बड़ी ज़्यादा ठंड ऐ, बर्फ पवा दी ऐ उत्थै। ते अपना ख्याल गै रक्खेओ, दिवाली दियां तुसें मती मती मबारखां। मैं ऊपर रूपनगर से हूँ, एंजल एस। चलो, एह् बी साढ़े गुआंढी न, सारे गै जुड़े दे, साढ़ा परिवार ऐ। हेलो जी, क्या आप लाइव का टाइम चेंज कर सकते हो? आप बहुत लास्ट लाइव आते हो। प्रिया डोगरा जी, चेंज होने गी सब किश होई सकदा, मगर मेरी मजबूरी एह् ऐ कि में इक टीचर आं और मेरी ट्यूशन जेह्ड़ी, लास्ट ट्यूशन जेह्ड़ी मेरी खत्म होंदी ऐ, 9 बजे खत्म होंदी ऐ। और 9 बजे घर आने दे बाद रुट्टी शुट्टी खाइयै, थोह्ड़ा घरै आह्लें कन्नै टाइम स्पैंड करियै, फिर थुआढ़े मैसेजेस मुट्टे मुट्टे दिक्खियै और थुआढ़े कमेंट लाइक करियै, फ्ही मिगी एल्लै गै टाइम मिलदा ऐ, ते एह्दे लेई में माफी चाह्न्नां। हां, में जदूं मिगी टाइम लग्गेआ, में सवेल्लै बी लाइव आगा। एल्लै फिलहाल छुट्टियां चला दियां साढ़ियां, मतलब कि ट्यूशन दी छुट्टियां निं हैन, स्कूल दी ऑफ चला दे न, पूजा हॉलीडेज जेह्ड़ियां सानूं पेदियां न। ते जरूर प्रिया डोगरा जी, थुआढ़ी बी ख्वाहिश कदें पूरी करगे, सवेल्लै बी लाइव आगे, ठीक ऐ। मिगी पता ऐ जे तुस चांह्दे ओ में रोज़ सवेल्लै लाइव आवां, मगर शायद मेरे लेई मुश्किल होई जाना, क्योंकि मेरी लास्ट ट्यूशन जेह्ड़ी ऐ, ओह् 9 बजे खत्म होंदी ऐ। भाई जी, जैसे आप सबको सपोर्ट करते हैं, वैसे मैं भी अपनी फैमिली के लिए कुछ करना चाहती हूँ। मेरे पापा, ओहो। जम्मू गर्ल खुशबू शर्मा जी, जरूर, बड़ी अच्छी, मतलब, तुसें गल्ल आखी, तुस बी सपोर्ट करना चांह्दे ओ और मतलब, एह् जज्बा ऐ थुआढ़े अंदर कि हां भाई, तुस बी किश करना चांह्दे ओ। जे साढ़े लायक कोई बी सेवा होग, जम्मू गर्ल खुशबू शर्मा जी, तुस बेझिझक जेह्ड़ा ऐ, विदाउट एनी हेजिटेशन जेह्ड़ा ऐ, मिगी आखी सकदे ओ। जिन्ना मेरे कोला जुड़ी बनी सकोग इस फील्ड च, में तुसें गी जरूर हैल्प करगा, ठीक ऐ। जम्मू गर्ल खुशबू शर्मा जी, जरूर साढ़े कन्नै तुस कांटैक्ट करेओ। साढ़ा फेसबुक पेज बी सेम नांऽ दा, डुग्गर दा बेटा कुलदीप हंस, तुस उत्थै सानूं मैसेज करी सकदे ओ। अगर इस फील्ड दे रिलेटेड तुसें कोई बी हैल्प चाहिदी ऐ, ते जिन्ना मेरे कोला जुड़ी बनी सकोग, में थुआढ़ी हैल्प जरूर करगा। जम्मू गर्ल खुशबू शर्मा। विक्रमजीत सिंह जी, नमस्ते, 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 नमस्ते। इत्थै कोई लिखा दा, "पैग शैग लगाते हो?" नेईं भाई, पैग लाने आह्ले ते में कोल खड़ोंदा बी निं ऐ। हां, बठाई लैओ मी ओह्दे कोल जिन्ने चिर मर्जी। सॉन्ग बड़ा घैंट आया, thank U so much जी, अमित शर्मा जी। ते फिलहाल में कमेंट थोह्ड़ा जल्दी जल्दी नसा दा, इस करियै माफी चाह्न्नां। हैं? प्लीज़ आप अगर मेरी हेल्प कर सकते हो भैया, तो आप अपने वीडियोज़ में मेरे को इन्वॉल्व कर सकते हो। जम्मू गर्ल खुशबू शर्मा जी, तुस साढ़े फेसबुक पेज डुग्गर दा बेटा कुलदीप हंस पर सानूं जेह्ड़ा ऐ कांटैक्ट करो, उत्थै इक टैक्स्ट मैसेज जेह्ड़ा पाई सकदे, क्योंकि इत्थै पब्लिकली में जेह्ड़ा ऐ तुसें गी अपना कांटैक्ट नंबर बी प्रोवाइड निं करी सकदा कि में थुआढ़े कन्नै गल्ल करी सकां। इस करियै तुस जेह्ड़ा ऐ, साढ़ा जेह्ड़ा फेसबुक पेज ऐ डुग्गर दा बेटा कुलदीप हंस, ओह्दे पर टैक्स्ट मैसेज असेंगी करी सकदे ओ। ठीक ऐ, मेरे कोला जिन्ना होई सकग में थुआढ़ी हैल्प जरूर करगा। ठीक ऐ, कुलदीप मामा जी सैड, ओ कुलदीप मामा जी सैड या मामा जी सैड, मिगी समझ नहीं आई। क्यों मैं आपके साथ लाइव नहीं आ पाती हूँ? अच्छा, प्रिया डोगरा जी, मैं थुआढ़ी, मतलब समझी सकना मैं थुआढ़ी जेह्ड़ी मुश्किलात ऐ। मैंने इसलिए आपको बोला, चलो कोई बात नहीं, अगर आप नहीं आ सकते हो तो। प्रिया डोगरा जी, दिक्खो जी, मैं तुसेंगी पैह्लें बी सनाया कि मेरी लास्ट ट्यूशन जेह्ड़ी ऐ ओह् 9 बजे खत्म होंदी ऐ और मतलब ज़्यादा तो ज़्यादा 10 बजे तक मैं लाइव आई सकना। केईं बारी मैं 10 बजे बी लाइव आना, ते केईं बारी मेरे च इन्नी होश निं होंदी, यकीन मन्नो, में बी इक इंसान आं, ठीक ऐ, मेरे च इन्नी होश निं होंदी कि में लाइव सैशन करी सकां। मेरी अक्खां इन्नियां बला दियां होंदियां, मतलब इ'यां जलन पवा दी होंदी, क्योंकि में केईं बारी रातीं नींदरे बी करना, ठीक ऐ, नींदर पूरी बी निं होंदी, ते उस चक्कर कन्नै मेरी हिम्मत निं पौंदी। दिक्खो हून, जेह्ड़ा बंदा आलरेडी 12 घैंटे कम्म करदा ऐ, सवेरे 9 बजे स्कूल दी क्लासिस कोला लेइयै अपनी ट्यूटोरियल दी ट्यूशन्स प्लस वीडियोज़ बी बिच टाइम कड्ढियै, और रातीं ट्यूशन्स पढ़ाइयै 9 बजे जेह्ड़ा 12 घैंटे कम्म करदा, सोचो किन्नी गै हिम्मत रौह्नी। फिर बी मेरी कोशश होंदी में लाइव आइयै थुआढ़े कन्नै गल्लबात करां। हां, फ्ही बी में कोशश जरूर करगा कि में जेह्ड़ा ऐ, सवेले लाइव आवां ते तुस साढ़ा लाइव ज्वाइन करी सको, ठीक ऐ। ते सुपर चैट आह्ले में बंद होई गेदी ऐ हून, ऐं, कोई करा दा निं ऐ, बस दो गै भ्राएं साढ़ी कीती ऐ। ते हैप्पी दिवाली भ्राऽ जी, तुं'दे सारें गी टब्बरै दी दिवाली दी मबारखां जी। सन्नी सिंह जी, तुसें बी दिवाली दियां मबारखां ते पूरे टब्बरै दी। टब्बर साढ़े डोगरी च जेह्ड़ा ऐ, ओह् कुसी आखदे न? फैमिली, मतलब कि फैमिली गी अस आखने आं टब्बर। हाँ भैया, इंस्टाग्राम पर लाइव कब आओगे? शिल्पा शर्मा जी, एह्दे बाद कोशिश करने आं लाइव आने दी। ममता, हैलो। अच्छा, पता निं हून थुआढ़ा नांऽ केह् ऐ इत्थै, मगर तुसें ममता होरें गी हैलो कीता। हां, जम्मू गर्ल खुशबू शर्मा जी, इंस्टाग्राम साढ़ी आईडी ऐ, जेह्ड़े जेह्ड़े इंस्टाग्राम चलांदे न, इंस्टाग्राम साढ़ी आईडी ऐ कुलदीप हंस अंडरस्कोर डुग्गर दा बेटा। ठीक ऐ, इक बारी फ्ही रिपीट करना, कुलदीप हंस अंडरस्कोर डुग्गर दा बेटा। Congratulations for your new song, वरदान डगोत्रा जी, thank you so much, बहुत बहुत शुक्रिया जी। जय डुग्गर, जय डोगरा, जय मां डोगरी। विक्रांत प्रताप सिंह जी, big fan Kuldeep sir ji. Sakshi Verma, thank you so much. अच्छा, कुलदीप हंस साढ़े मामा जी। अच्छा जी, thank you so much. अच्छा, मंजू शर्मा होर लिखदे न, "दिवाली मुबारक हो आपको और आपकी सारी फैमिली को।" तुसेंगी बी दिवाली दियां मती मती मबारखां, जिन्ने बी साढ़े भैन भ्राऽ असेंगी इस बेल्लै दिक्खा करदे न। जम्मू गर्ल खुशबू शर्मा जी, तुस असेंगी रिक्वेस्ट उत्थै करी सकदे ओ, ठीक ऐ। जम्मू के कहाँ से हो भाई? जतिन जी, में रौह्ना जी पलौड़ा जम्मू च। इंदू गुप्ता जी, कल दिवाली पे वीडियो बनाना। मैं पैह्लें बी सनाई चुकेआ कि मैं दिवाली पर डोगरी न्यूज़ बनानी ऐ। मिस्टर दानिश वर्मा जी, हैप्पी दिवाली भाई, happy Diwali to you also. आकांक्षा मनहास, तुसें बी दिवाली दियां मती मती मबारखां। Big fan from Akhnoor, thank you. Jammu show करो अपना सर। जरूर आशीष लखन जी, जरूर, एक दिन ऐसा भी आएगा। सर, आप सरवाल आए थे, आपने बताया भी नहीं पहले। शिल्पा मणि जी, एक्चुअली मैं अचानक आया, मेरी मम्मा जेह्ड़ी ऐ ना, उद्धर गेदे हे, मेरे मम्मी होर, मतलब अपनी भैनू दे घर, मेरी मासी दे घर, ते उ'नें मिगी अचानक फोन कीता कि मिगी आइयै लेई जा, ते मैं ओल्लै मेरी ट्यूशन बी स्टार्ट होने आह्ली ही, ते मैं फिर फटाफट गेआ और 10 मिंट में उत्थै बैठा ते आई गेआ। हां, नेईं, मगर मिगी ओह् झलक जरूर लब्भी ही, झलक कन्नै मेरी गल्लबात होई, ठीक ऐ। तुस शायद घर हे उस बेल्लै। शीतल सलाथिया जी, हैप्पी दिवाली बेटा from Vijaypur. Thank you so much मां, शीतल सलाथिया जी। भाई आप इंस्टाग्राम पे, डकार आई गेआ बिच। अज्ज मिठाई दा डब्बा आंदा प्रेम दी हट्टी दा। आए, तुसें आंदा जां मिगी पुच्छा दे ओ? प्रेम दी हट्टी दी मिठाई जेह्ड़ी तुस खा दे ओ। मुझे आपकी सारी वीडियोज़ बहुत अच्छी लगती हैं, बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा वीडियो बनाया करो। चाहत मेहरा जी, thank you so much. रिया देवी जी, हैलो। अंकुश शर्मा जी, हैलो। रक्षण शर्मा जी, महाराज, केह् हाल चाल ऐ? ते विजयपुर कब आओगे? विजयपुर आना जदूं मिगी विजयपुर लेइयै जा कोई, ठीक ऐ। कल्ले चलन निं होंदा, हून उम्र थोह्ड़ी रेही दी ऐ अपनी। हां, दीपांश राजपूत जी, "हैप्पी दिवाली सर।" तुसें बी दिवाली दियां मती मती मुबारखां। सॉरी, नांऽ गलत पढ़ी लेआ में। दीपांशी, दीपांशी। "कैसे हैं सर जी?" रोशनी जी, hello. Bhumika Mehta ji, "Love and support from Kathua by ji." Thank you so much. Sakshi Thakur ji, Roshni ji, trending fun, अभय कलसोत्रा, "हैप्पी दिवाली जी।" भाई, मोमबत्ती जलाई ओड़ी तुसें? अभय कलसोत्रा जी, "भाई, आप खैरी आए थे ना?" खैरी, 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 हां, बिल्कुल, खैरी आए दा हा में। उत्थै इक फंक्शन हा ते तां करियै आया हा में, जिसदा नांऽ हा एक शाम देश के वीर जवानों के नाम। "बड़े वीर जी, खूब तरक्की करो।" विक्रांत प्रताप सिंह होर लिखदे न, "thank U so much जी, मां बावे आह्ली थुआढ़े नाल ऐ, जै माता दी।" "बड़े वीर जी, खूब तरक्की करो।" अच्छा, एह् कमेंट सेम आई ऐ साढ़े कोल। पिंकी शर्मा जी, "Happy Diwali by in advance, ma'am, your family." Thank you so much जी, तुसें बी दिवाली दियां मतियां मतियां मुबारखां। "बी रेडी बाई जी, सुबह आ रहा हूँ लेने आपको।" अच्छा जी, मोस्ट welcome, आओ महाराज, तुसें गी चाह् शाह् पलैने आं, ढोडे शोडे खलाने आं। "कटरा आए हो सर वैष्णो देवी?" सचिन बसंत जी, आया, में बड़ी बारी आए दा, बट हून काफी देर दा उत्थै जान निं होएआ, बट में दिलों सनां तुसेंगी, मेरा बड़ा मन करा दा कि में वैष्णो देवी जां, माता रानी दे दर्शन करां, ठीक ऐ, बट बनी निं पा दा प्लान कोई ना। बट हून समझो इ'यां बुलावा आ दा मिगी, मेरा मन करदा कि में निकली जां बस, फिर कोई कम्म पेई जंदा, नेईं जान होंदा। मगर माता रानी साढ़े दिलें च ऐ, ठीक ऐ, और उं'दा आशीर्वाद म्हेशां साढ़े पर बने दा रौंह्दा ऐ। "भाई, बहुत मौजू डालते हो आप।" Thank U so much जी, आकांश जी। "दिवाली दी मुबारखां सारें गी।" तुसें गी बी। "भैया, मैंने आपके फंक्शन मिस कर दिया खैरी में।" कोई गल्ल निं शिल्पा जी, फिर कदें। "लव your voice भैया।" Thank U so much जी, बहुत बहुत धन्यवाद। अभय कलसोत्रा जी, "हैप्पी दिवाली।" क्रिश शर्मा जी, "हैप्पी दिवाली एडवांस, माता रानी।" जोर से बोलो जय माता दी, क्रिश शर्मा जी। "जय माँ कलकत्ते वाली चंडीगढ़।" नमस्ते जी, नमस्ते। अच्छा, कमेंट बड़ी तेज नस्सा दे न भाई, केईं केईं मिगी कमेंट लब्भा बी निं करदे हैन, ठीक ऐ। ते केईं लोक इत्थै पुच्छा दे न कि अगली वीडियो कदूं आनी ऐ। "इक जोक सुना दो।" रक्षण शर्मा जी, जरूर तुसेंगी जोक बी सनाने आं। ते वीडियो दी जित्थूं धोड़ी गल्ल ऐ, कल इक डोगरी न्यूज़ में बस हून लिखन लगा। कुछ कंसैप्ट मेरे दिमाग च हैन डोगरी खबरें गी लेइयै, दिवाली दे रिलेटेड, ते ओह् में लिखन लगा ते ओह् में अपलोड, मतलब रिकार्ड करियै, ओह् टाइम लगदा उसी, 2-3 घैंटे लग्गी जाने मिगी रिकार्ड करने दी। ते एडिट जे होई गेई ठीक ऐ, नेईं ते सवेरै एडिट करियै पाग। कोशश मेरी इ'यो ऐ कि रातीं गै एडिट करियै उसी सवेरै जस्ट सुत्ते दे उट्ठना, बस हल्ले अक्खां मलनियां बी निं हैन, चिप्पड़ चुप्पड़ बी निं पूंझने हैन, ते सिद्धा इ'यै अपलोड करनी ऐ थुआढ़े लेई। ते जरूर दिक्खेओ, कल वीडियो अपलोड होई जानी ऐ डोगरी खबरां, ठीक ऐ, जेह्ड़ी दिवाली पर बेस्ड होनी ऐ, कॉमेडी न्यूज़, ठीक ऐ। "इंडिया जीत गया।" कांग्रेचुलेशंस तुसें सारें गी, ठीक ऐ। "कैसे हो भैया?" वर्षा राणा जी, "बहुत वधिया जी।" "इंडिया जीत गया।" भाई, मुबारखां तुसें सारें गी इंडिया जित्तने दियां। तां में दिक्खां बम्ब पटाके चला दे किश होर, में आखेआ पता निं कोह्दे प्यो दी बरात जुड़ी दी जेह्ड़ा बम्ब पटाके ठुआली आ दा। मिगी हून पता लग्गेआ साढ़े गुआंढ च जेह्ड़े न ओह् टीवी दिक्खा दे होने ते तां करियै बम्ब ठुल्ला दे न। ते अच्छा, ते रक्षण होरें आखेआ कि मम्मी, ए मम्मी, रक्षण शर्मा होर आखदे न इक जोक सनाओ। जोक तुसेंगी जरूर सनाने आं भाई। जोक कुछ इस तरह ऐ भाई, एह् जोक शायद तुसें पैह्लें सुने दा, में इक बारी फ्ही सनाई ओड़ना तुसेंगी, कुसै दे मूंह सुने दा होना। इक बारी केह् होएआ भाई, मेरा जेह्ड़ा मतलब भ्राऽ दी साली ऐ, भ्राऽ दी साली कराई ओड़ी मेरी अस्पताल दाखल। ध्यान कन्नै सुनेओ, मेरे भ्राऽ दी साली कराई ओड़ी अस्पताल दाखल। ते हून भ्राऽ मेरा है निं हा इत्थै, ते उन्नै आखेआ, "जायां तूं, मतलब अस्पताल शालामार दाखल कराई दी ऐ।" दाखल केह् कराई दी, हून तुं'दे कोला केह् छपैलना, जागत होने आह्ला हा। ते उ'नें आखेआ, "भाई, रुट्टी शुट्टी जेह्ड़ी ऐ, ओह् पजाई आयां उं'दे आस्तै।" में चली गेआ भाई, ओह् आपे घर निं हा, चली गेआ में। हून में बंदा ओह् ऐसा, मेरा हास्सा निकली जंदा इ'यां मैंटें च गै। मेरे कोला गल्ल गै पुट्ठी निकलदी, पता निं तां मिगी हर जगह छित्तर पौंदे न। ते में जि'यां अस्पताल गेआ ते अग्गूं मतलब कि ऑपरेशन उपरूशन होई गेदा ते लटाए दा उद्धर महाराज उ'नें पेशेंट लेटे दा, हैं। ते जि'यां में छड़ा बड़ेआ, महैं, "ओए, केह् बनाई ओड़ेआ ई ओए?" ते ओह् सारे मिगी करैंह्गियां चाढ़ियै दिक्खन लगी पे। में चुप्प होई गेआ, महैं, "खरै गलत गल्ल आखी ओड़ी ऐ में कोई।" ते में छड़ी नेही गल्ल आखी, महैं, "एह् केह् बनाई ओड़ेआ ई मड़ो?" ते फिर में रुट्टी आह्ला डब्बा उ'नेंगी फड़काया। ते 2 मिंट महैं, "चलो, बेही जन्ने आं, हून इ'नें आखना छड़ा आया ते चली गेआ।" ते उसलै इद्धर दिक्खेआ, भ्राऽ दी साली, मतलब जिसी जागत होए दा हा, ते ओह् केह् करन लगी, इद्धर उद्धर दिक्खन लगी पेई, कदें इद्धर दिक्खै, कदें उद्धर दिक्खै। ते सारे उसी पुच्छन, "भाई, कुड़िये, केह् गल्ल होई गेई? कुड़ी बोल्लै निं, ठीक ऐ?" मतलब होई सकदा उसी इ'यां, मतलब कि कोई, मतलब ठीक निं होऐ, ते पूरी होश निं आई दी होऐ, ते मतलब बोल्ली निं ऐ, खाल्ली इद्धर उद्धर दिक्खियै इ'यां बतोई दी, इ'यां किश गुआची दा होंदा, ठीक ऐ, ते इन्नी चिरे गी जेह्ड़ी नर्स होंदी ऐ, उसी लग्गेआ भई मां ऐ, अपने बच्चे गी तुप्पा दी होनी ऐ। ओह् फटाफट केह् कीती, जेह्ड़े, मतलब बच्चे आह्ले ओल्लै निं ना देई ओड़दे हैन, थोह्ड़ा टैम लांदे न। ते ओह् केह् करी, उत्थूं बच्चे गी लेआई, उ'न्नै आखेआ मां जागी गेई ऐ, बेहोश ही पैह्लें ते जागी, उ'न्नै केह् कीता, जागत ओह्दी गोदी च पाई ओड़ेआ। ओह् फिर उद्धर उद्धर दिक्खन लगी। ते उसी मतलब सारे जने आखेआ, "कुड़िये, केह् करा दी ऐ? जागत तेरी गोदी च पाई ओड़ेआ, तूं केह् तुप्पा दी?" "अवा जागत ते ठीक ऐ, माड़ा फोन निं ऐ लब्भा दा, में स्टेटस पाना हा।" ते उत्थै बी मिगी हासा आई गेआ, ते फिर में चुप्प चपाते जेह्ड़ा ऐ मोड़ कट्टेआ ते में निकली गेआ। "फोन ढूंढ रही थी" अंशिका शर्मा ने, मिगी लग्गा दा इ'नें पैह्लें सुनी लेदा ऐ। ते कनेहा लग्गेआ तुसेंगी एह् जोक? हालांकि में बी कुतै सुने दा हा एह्, ते तां तुसेंगी सनाया। "गाना सुनाओ जी, हम जहाँ होंगे, जाने कहाँ होंगे, डोगरी में।" अच्छा, पैह्लें में दिक्खी लैं कि भाई इस रियल की बात है, शिवानी वर्मा जी। तुस रियल गै समझी लैओ इसी, बस तुस इंजॉय करो। बस सर, आज मैं आईलाइनर लगाया थी, बाहर बम्ब फटा दे, मैं लाइनर खराब हो गया। ऐसे में न्यूज़ बनाओ। अच्छा, रक्षिता जी, ज़रूर में यूज़ करगा इस लाइन गी। इक मिंट, थुआढ़ा कमेंट में थोह्ड़ा जेहा कैप्चर करी लैं, क्योंकि एह् जाना निं चाहिदा कुतै। ज़रूर में कोशिश करगा कि इसगी में अपने वीडियो बिच इस्तेमाल करां। ठीक ऐ, ते मेरी कोशिश रौह्ग कि इसी ज़रूर विद नेम रक्षिता शर्मा, ज़रूर में यूज़ करगा। अगर तुस नांऽ बी सनाई ओड़गे ते चंगी गल्ल ऐ, नेईं ते फिर में नांऽ कोई होर गै लेई लैना। ते अच्छा, विक्रांत के नाम पे कोई भी न्यूज़ डालना भाई। दिक्खो भाई, नांऽ ते बड़े सारे न, जेह्ड़ा नांऽ मेरे सामने आया और में तुसेंगी जरूर सनागा। नमस्ते सर जी। अच्छा, ते अच्छा, शीतल होरें शायद लिखेआ हा, "जब हम जवां होंगे, जाने कहाँ होंगे", इसी डोगरी च गाइयै दस्सो। तुस बी कोई ना कोई जेह्ड़ा गाना जेह्ड़ा ओह् तुस लिखी सकदे ओ, मतलब हिंदी आह्ला, ओह् में डोगरी च कोशिश करगा उसी गाने दी। हां, जदूं असें जुआन होना, खौरै कुत्थै होना, मगर जित्थै होना, तुगी याद करना। ज्यादा सुर निं लग्गे हैन, सुर खराब होई गेदे न। ते होर कोई डोगरी गाना, मतलब हिंदी गाना। Thanks sir, रक्षिता ही नाम है, नानू ने बम्ब फाड़ा। कोई गल्ल निं, नाने दे ब्रैंड कड्ढने कल। नानू जां नन्नू ऐ। वन साइड लव वालों के लिए कोई वीडियो बनाओ सर जी। भाई, एह् प्यार पूर आह्लियां गल्लां निं यार मेरे कन्नै करा करो ऐ यार, में अग्गें टुट्टे दा ई। ते हैप्पी दिवाली सर, आपको और आपकी फैमिली को, मेरा भी नाम लो, जय माता दी। साहिल कुमार जी, थुआढ़ा बी नाम लेआ। दिवाली दी मुबारखां तुसेंगी। शमी वर्मा जी, मधु बाला जी, दिवाली दियां मतियां मतियां मुबारखां तुसेंगी, थुआढ़ी मम्मी जी, तुसें बी भाई। मेरा बर्थडे है अक्षिता। ओके जी, तुसें जन्मदिन दियां मतियां मतियां मुबारखां। ते हिंदी गाना कोई लिखो, फ्ही में डोगरी च गाइयै दस्सां तुसेंगी। मेरा भी नाम लो रिया जी। हेलो कुलदीप भाई जी, सॉन्ग सुनाओ हमें कोई डोगरी। जरूर डोगरी सॉन्ग सनाने तुसेंगी। कोई गाना तुस हिंदी आह्ला लिखो ना, फिर में उसी डोगरी च गाना। फीलिंग्स के लिए अगर गाना सुनाओ, फीलिंग्स के लिए। भाई, प्यार पूर आह्ली गल्लां निं करा कर। तू तक, तू तक, तू तक, तूतियां। एह् यार, एह् पंजाबी गाना ऐ, एह् हिंदी गाना, मतलब पंजाबी ते डोगरी साढ़ी आपें जि'यां सक्कियां ताए चाचे दी भैनां न, एह् सेम सेम न। हिंदी गाओ। बिग बॉस को छोड़कर मैं आपके लाइव देख रही हूँ। शीतल सलाथिया जी, thank U so much जी। तुस बिग बॉस सीरियल कोला ज़्यादा मेरे लाइव दी पसंद करा दे ओ, एह् मेरे लेई बड़ी खुशी दी गल्ल ऐ। Thank you so much. Sad song सनाओ। रिमझिम के गीत सावन गाए, हाय भीगी भीगी रातों में। अग्गें मिगी हैनी आंदा यार। भंवरे ने खिलाया फूल, फूल गी रेही गेआ राजकुंवर। सर, हम आपके बहुत बड़े फैन हैं। Thank you so much Sahil Kumar ji. Vikrant Pratap जी, भैया आपकी शादी हो गई कि नेईं होई दी भाई हल्ले? सारे लोकें गी पता लग्गी गेदा, तुसें निं पता लग्गेआ हल्ले। ते कल में आलू बम्ब फाड़ना, कोई गंढे आह्ला बम्ब बी होंदा नी। क्या बात है भाई, हेलो भाई जी, क्या बात है, thank U so much जी। इक डोगरी न्यूज़ सना दो जेह्दे च चड़वाल दा नांऽ सनाओ। अच्छा, चड़वाल दा नांऽ सुनना चांह्दे ओ तुस भाई? हां, अज्ज अपोजिशन पार्टी दे मंत्री राहुल गांधी होरें चड़वाल दा दौरा कीता, जित्थै गल्ले-गल्ले च उं'दा हास्सा निकली गेआ, जेह्दे च चड़वाल दे जागतें पानी पाई स्विमिंग पूल दा मजा लैता ते चड़वाल दी जनानियें कपड़े धोंदे होई ते डंगर नुहालदे होई उं'दा शुक्रिया अदा कीता। India win, love you from Kathua. Thank you so much, असेंगी मता सारा प्यार भेजने लेई, और तुसें बी मतियां मतियां मुबारखां। इक ते देआली दियां, इक साढ़े, कोई कुड़ी तुपचै थुआढ़े लेई। कमैंट गै गायब होई गेआ। लै भाई, एह् चंगा कुड़ी आह्ला कमैंट कीता, गैप होई गेआ कमैंट। सर, करण औजला का सॉन्ग सुनाओ। सीजन है, रीजन है, तेरे पिच्छे औन दा, ना टैम लग्गे टकान दा, ना न्हौन दा, ना छूह्न दा, ना पानी छूह्न दा। नेईं, नेईं। सीजन है, नेईं, केह् ऐ? डिसीजन है, रीजन है, तेरे पिच्छे औन दा, ना टैम लग्गे सौन दा, ना गौन दा, ना न्हौन दा, ना पानी छूह्न दा। नेईं यार, एह् गलत ऐ। आप घर कहाँ है? मेरे घर ना जी पलौड़ा, मौला डोक, जम्मू। I am big fan from Jammu, Sidra. Sakshi Sharma ji, thank you so much. तुसेंगी देआली दियां मतियां मतियां मुबारखां। और लाइव जरूर शेयर करेओ जेह्ड़े मतलब नमें न, और जरूर कोशिश करो कि कुतै 90K होई जान, मतलब कि दिवाली धोड़ी, मगर है ते मुश्किल ऐ। चलो फिर बी कोशिश करियै दिक्खो ना, जेह्ड़ा आंढ गुआंढ च दरानियां जठानियां, जेह्ड़ा पापे दा फोन, दादी दा, दादे दा, सब्सक्राइब करो। भाई, न्यूज़ में मेरा नाम ले लिया, वरदान टकोत्रा जी। भैया जी, मैंने कर दिया है आपको मैसेज इंस्टा पे। ओके जी, ज़रूर, जम्मू गर्ल खुशबू शर्मा जी, मैं चेक कर लैगा बाद च। आंटी क्या करे? आंटी होर सेई गेदे न इस बेल्लै। टेल मी हैप्पी बर्थडे भैया जी। नेचर वाइब्स, तुसेंगी मती मती, लैओ भाई, सिद्धू मूसेवाला दा गाना। भाई, गाने गूने मिगी थोह्ड़े ना, भाई, गाना सुना दो। मैं तुसेंगी आखेआ, तुस मिगी, मतलब कि कोई हिंदी गाना लिखो, मैं उसी डोगरी च कन्वर्ट करियै कोशिश करना गाने। जि'यां कि पैह्ले मैं बड़े सारे गाने, जि'यां कि कुछ कुछ होता है, तुस कोल आए, इ'यां मुस्कराए, तुसें न खबरै केह्ड़े सपने सजाए। हुन ते मेरा दिल जागदा ना सौंदा ऐ, केह् करां मोइये, किश किश होंदा ऐ, केह् करां मोइये, किश किश होंदा ऐ। जम्मू दिया कंढिया बरखा लगी दी ते तारां देआ दियां आले, ओ शौंकिया जम्मू देआ। अच्छा, तुस, मैं आखा दा कि तुस मतलब कि हिंदी गाना लिखो, डोगरी च कन्वर्ट करना मेरा कम्म रेहा, ठीक ऐ। प्रदीप शर्मा, निक नेम रिशु, हेलो जी। माता रानी जल्दी मिलियन सब्सक्राइबर करे आपके। Thank you so much जी। मंजू शर्मा जी, फिलहाल 90K दा टारगेट ऐ, उसदे बाद 100K दा। भाई, आपके जैसे लड़का देखो, डिट्टो कॉपी। कौन भाई? निखिल शर्मा जी। सिद्धू मूसेवाला गाना, भाई, मैं आखा दा हिंदी गाना यार, कोई सजेस्ट करो। दीदी तेरा देवर दीवाना। अच्छा, ठीक ऐ। रक्षिता शर्मा जी, एह् गाना गाने अस। भैन तेरा देर दीवाना, आए माए कुड़ियें दी पावै दाना। मुड़ा ए बड़ा गै डाढा, इसी मोई दी कुट्टना जाइयै खड्डा। जम्मू शैह्र खरोट मिट्ठे। भाई, मैं जम्मू शैह्र खरोट दे मिट्ठे दे बड़े सारे वर्जन बनाए। ओ जम्मू शैह्र ऐन पेई, ओ जम्मू शैह्र ऐन पेई, असें ठंड नेईं लगदी, असें बुक्कल मार लेई। होए, ओ असें ठंड नेईं लगदी, असें बुक्कल मार लेई। कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें। चलो, किन्ना सोह्ना बूथा, किन्नी प्यारियां अक्खां, किन्नी प्यारियां अक्खां ने, अक्खें च समाया नूर। परमात्मा ने बनाया होग बेल्ले बेहियै तुगी मेरे यार। जनेहा कनेहा बी ऐ, सुन लैओ भाई। आपने हमारा जवाब नहीं दिया, गॉड जी, तुसें पुच्छेआ केह् ऐ? बेख्याली, एह् गाना मिगी निं आंदा ऐ, भला सपाहिया। एह् ते पैह्लें गै डोगरी ऐ। भला सपाहिया डोगरेआ, ओ रसलियां रसलियां तारां, हो तेरी सौ रसलियां रसलियां तारां, तेरा बड़ा मंदा लगदा, मंदा लगदा। ओ दो दिन छुट्टिया आई जा, हो तेरी सौ दो दिन छुट्टिया आई जा, सुहानी रुत्त फग्गना दी। ते इत्थै कुसै ने लिखेआ, विक्रांत प्रताप सिंह होरें, "तू लगा ले जब लिपस्टिक", इसी डोगरी च गाना। तू लाई लैनी ऐ जद लिप स्लिप, ओह् हिल्ली जंदा पूरा डिस्ट्रिक्ट। अग्गें केह् हा? जिल्लै टाप लाई लैनी, ओ लक्क तेरा, ओ लक्क तेरा चिकू चिकू करदा ऐ, तू लानी ऐ जद लिप स्लिप। ओ हिल्ली जंदा पूरा डिस्ट्रिक्ट, ओ जिल्लै लाई लैनी ऐ टाप। कमरिया, आय हाय, कमरिया, आय हाय, कमरिया, चीकू चीकू करदी कमरिया। भाई, एह्दे कोला ज्यादा निं में गाई सकदा। हाँ, आप जम्मू से हो? नैना लोच जी, बिल्कुल, में जम्मू रौह्ना जी, पलौड़ा, मोहल्ला ढोक, जम्मू। बेख्याली, एह् गाना मिगी निं आंदा। बाय नेम ले लो। आशीष क्रिएशन जी, नांऽ थुआढ़ा लेई लेआ में। सचिन शर्मा टकिया फ्रॉम सेरी नौशहरा। ओके जी। हमारे बनी आयो, इधर कल स्नोफॉल हुआ है। अच्छा जी, साढ़े जम्मू ऐन पेई ही। अच्छा, ते इक चीकू चीकू, बिल्कुल जी। ते बड़ा दुख देना तेरे, बड़ा दुख देना तेरे लिखन दे बाद। एह् गाना मिगी, सॉरी, आंदा निं ऐ, शीतल सलाथिया जी। Lip slip. हां, बिल्कुल, साढ़े डोगरी च लिप स्लिप गै आखदे न, जेह्ड़ियां लांदियां न जनानियां ठुड्डें पर, लिप स्लिप। भैया जी, एक बात बताओ, यूट्यूब पर शॉर्ट्स वीडियो यूट्यूब पर अपलोड करनी चाहिए भैया? सही टाइम बताओ प्लीज। हां, बिल्कुल, शॉर्ट वीडियोज़ बी तुस अपलोड करी सकदे ओ, करनियां चाहिदियां शॉर्ट वीडियोज़, ओह् बी दिखदे न लोक। सर, गलती से मिस्टेक हो गया, ये गाना। यार, एह् बी निं आंदा यार, माफ करेओ। में तुसें अपनी मर्जी कन्नै सनाने पौने फिर। भैया जी, जम्मू वाले जिंदाबाद, राजपुताना मुंडा जी। बिल्कुल जी, जम्मू जिंदाबाद, साढ़ी डोगरी जिंदाबाद। तू चीज़ बड़ी ऐ मस्त मस्त। शम्मी कुमार होर लिखदे न, एह् कुत्थूं शुरू होंदा भला? तू चीज़ बड़ी, तू चीज़ बड़ी ऐ मस्त मस्त, तू चीज़ बड़ी ऐ मस्त। नेईं तेरा कोई कसूर कसूर, नेईं तेरा कोई कसूर कसूर, तू रौह्नी ऐ बड़ी दूर दूर। में कि'यां, में कि'यां तुगी मिलना वा, तू रौह्नी ऐ बड़ी दूर दूर। तू चीज़ बड़ी ऐ शैल शैल, तू चीज़ बड़ी ऐ शैल। में कि'यां मिलना वा, मिगी बट्टी बट्टी चढ़ी दी मैल। नेईं तेरा कोई दोश दोश, नेईं तेरा कोई दोश कसूर, मेरे कोला औंदी मुश्क मड़िये। नेईं न्हौना में, नेईं न्हौना में, नेईं न्हौना ऐ, न्हौना इक बारी लोह्ड़ी च। तू चीज़ बड़ी ऐ मस्त मस्त, तू चीज़ बड़ी ऐ मस्त, तू चीज़ बड़ी ऐ शैल शैल, मगर मेरी बट्टी बट्टी चढ़ी दी मैल। आप सोना कब है? अच्छा, में सोना कदूं ऐ भाई? में जेल्लै नींदर आग सेई जाना, मगर इक वीडियो बनानी ऐ में सवेरे लेई थुआढ़े लेई, डोगरी न्यूज़ जेह्ड़ी कल अपलोड होग। टिप टिप, हां, टिप टिप बरसा पानी, पारस जम्वाल होर लिखदे न। टिप टिप चौंदा पानी, पानी च अग्ग लगी, केह् करां में मड़ेओ, अग्ग सेकां जां फ्ही सालां, टिप टिप चौंदा पानी, अत्तरी पानी च अग्ग लगी, मन मेरा करा दा अग्ग में सेकदी रवां, टिप टिप चौंदा पानी। Hello, I am Sachin Sharma from Seri Nowshera. Sachin ji, थुआढ़ा स्वागत ऐ साढ़े यूट्यूब चैनल च। उम्मीद करना जे तुस अग्गें बी सेरी नौशैह्रा आह्लें गी रिकमैंड करगे। हुस्न प्हाड़ें दा केह् करना, असें लड़ना अखाड़ें दा। एह् गाना मिगी थोह्ड़ा आंदा ऐ, वैसे गाना बहुत ज़्यादा अच्छा ऐ। रातां लम्मियां, रातां लम्मियां गै होंदियां न अजकल सर्दियें च। बब्बू मान दा गाना, बब्बू मान दा केह्ड़ा? ओ मित्तरा दी छत्तरी तां उड्डी गेई, उड्डी गेई, अंबरा ते लानी ऐ डुआरियां। फुल्ल कोई बलैत आह्ला लेई गेआ, गुड्डदा में रेही गेआ कुआरियां। ओ चिट्टिये कबूतरिये, एह् ते खैर यार सेम सेम होई गेआ ना, मतलब पंजाबी ऑलरेडी। जि'यां कि तुसें पैह्लें सनाया भाई पंजाबी ते साढ़ी डोगरी आपे च सक्कियां भैनां न, कज़न सिस्टर न। कांटा लगा। अच्छा, आजा राजा तेरे महल के पीछे कांटा लगा, ट्रुई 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 मुरी। मम्मो। नजर दे सामने। अच्छा, आपका प्यार सबका प्यार हरू। अच्छा, एह् इ'नें लिखे दा नजर के सामने जिगर के पास। अक्खीं दे सामनै, दिलै दे कोल कोई रौंह्दा ऐ। ओह् तुस दिलै दे कोल, नजरी दे सामनै। भाई जी कैसे हो, आंटी जी कैसे हैं? होप आप सब अच्छे होंगे। बिल्कुल जी रोहित जी, अस सारे चंगे आं और दिवाली दियां इक बारी फ्ही तुसें सारें गी मती मती मबारखां। खाई के पान बनारस वाला। ओ खाइयै पान बनारस आला, होए खाइयै पान बनारस आला, ओ खु'ल्ली जाए बंद अकल दा ताला। ओ में ते ऐसा करां कमाल कि शोरा गंगा किनारे आला। होए भाई जी, कब अपलोड करनी चाहिए, कौन से टाइम पर? सुबह, दिन, कोल्ले बी अपलोड करी सकदे ओ। जम्मू गर्ल खुशबू जी, एह् डिपेंड करदा ऐ थुआढ़े व्यूअर्स ज़्यादा एक्टिव कोल्लै होंदे न, इस चीज़ पर डिपेंड करदा ऐ। वैसे कोई कंपल्शन निं ऐ। हां, कोशिश एह् करा करो जिस बेल्लै लोक सेई गेदे होंदे न, ओल्लै अपलोड निं करा करो ऐ, जां जिसलै सुत्ते दे होंदे न, मतलब सवेरे 10 बजे कोला लेइयै जां 9-10 बजे, मतलब जिसलै सवेरे उठदे न लोक, जि'यां 8 बजे, ओल्लै अपलोड करी सकदे ओ, और शामीं दे मतलब कि 10 बजे तक, ओह्दे बिच बिच, ठीक ऐ। सोने टाइम निं अपलोड करा करो। पलक कुंडल जी, थुआढ़ा बी कमेंट हून किश, गैंगलैंड को डोगरी में गाओ। गैंगलैंड केह्ड़ा? पिंड तेरा सारा गैंगलैंड बनेआ। यार, पंजाबी डोगरी च ना बड़ा मुश्कल होई जंदा। चलो, में तुसेंगी इ'यां गै सनाने आं, जेह्ड़ा मतलब कि पुट्ठे पुट्ठे गाने सनाना तुसेंगी, ठीक ऐ। ओ परौंठी नेईं खलोंदी ओ, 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 ओ परौंठी नेईं खलोंदी ओ, संगै पीड़ होंदी ओ, सौखी नेईं टलोंदी ओ, ओ परौंठी नेईं खलोंदी ओ, ओ, ओ। मिट्ठे मिट्ठे गब्बू गोशे, तेरी सौ मिट्ठे मिट्ठे गब्बू गोशे, खाने बड़ा मन करदा। इक छिल्ली दे, इक बड्ढी दे, रसले रसले गब्बू गोशे, तेरी सौ रसले रसले गब्बू गोशे, खाने बड़ा मन करदा। माए नी मेरिये, परौंठी नी खानी, परौंठी नी खानी, चाह् नेईं, केह् हा? कचौरी नी खानी, परौंठी नी खानी, चाह् पीनी जरूर हो। माए नी मेरिये, परौंठी नी खानी, चाह् पीनी जरूर हो। अच्छा, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, एह् बी जेह्ड़ा पंजाबी गाना ऐ। भाई जी, मैं पुंछ से हूँ। हाँ, आपकी वीडियो बहुत देखी जाती है और thanks हमें एंटरटेन करने के लिए। Thank you so much Rohit Sharma ji. तुसें पानी कन्नै फेमियां कतलम्मे खाद्धे, ओह् बड़ा सोआद आया विक्रांत जी। अच्छा, एह् साढ़ी इक वीडियो ही, लड़कों का करवा चौथ। आपकी आवाज़ बहुत अच्छी है। Thank you so much Sheetal Salathia जी। झुकी पलकें भी दिल चुराती हैं, जब मुस्कुराहट होंठों पर नज़र आती है। ते शेयर मारी ओड़ेआ तुसें। Thank you so much. रातां लम्मियां गप्प सर, नेईं, रातां लम्मियां गप्प गाओ सर जां गप्प सर लिखे दा तुसें। ते होर कोई डोगरी गाना, मतलब तुस सुनना चांह्दे ओ, में तुसेंगी बार्डर, अच्छा, बार्डर मूवी दा बांकू दे चाचू आ, ओह् बी सनाना तुसेंगी। पैह्लें बांकू दे चाचू। अ'ऊं गलानी आं, अ'ऊं गलानी आं सच्च वो, माड़े बांकू देआ चाचुआ, मिगी बी लेई चल कच्छ वो, माड़े बांकू देआ चाचुआ। आपे तां चली जंदे नौकरी चाकरी, आपे तां चली जंदे नौकरी चाकरी, मिगी फड़ाई जंदे खुरपां दाटरी, मिगी फड़ाई जंदे खुरपां दाटरी। कम्मै कन्नै, होए होए, कम्मै कन्नै टुट्टी जंदा लक्क वो, माड़े बांकू देआ चाचुआ। अ'ऊं गलानी आं सच्च वो, माड़े बांकू देआ चाचुआ। सस्स ननान मिगी जीन ना दिंदियां, सस्स ननान मिगी जीन ना दिंदियां, ठंडे पानी दा घुट्ट पीन ना दिंदियां, ठंडे पानी दा घुट्ट पीन ना दिंदियां। आखदियां, होए होए, आखदियां चरखा कत्त वो, माड़े बांकू देआ चाचुआ, मिगी बी लेई चल कच्छ वो, माड़े बांकू देआ चाचुआ। अ'ऊं गलानी आं सच्च वो, माड़े बांकू देआ चाचुआ। ते बॉर्डर फिल्म दा इक गाना कुसै ने लिखेआ, संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, ओ चिट्ठी आती है, ओ पूछे जाती है कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है। हो, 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 वो दिन बचपन के, केह् हा अग्गें? वो दिन बचपन के जब कंचे खेलते थे। नेईं यार, इसी डोगरी। संदेशे आंदे न, असें तड़पांदे न, ओ चिट्ठी आंदी ऐ, बगैर पुच्छे जंदी ऐ, ओ घर कदूं औना ऐ, तुसें कदूं औना ऐ, लिखो कदूं औना ऐ, कि तुं'दे बगैर सब सूना ऐ। हो, हा, हो, आ। ओ दिन बचपन दे नेईं भुलदे न, जदूं बांटे खेढदे हे, गुड्डी चाढ़दे हे ते लुटदे हे। ओ दिन बचपन दे नेईं भुलदे न, ओ जदूं गुड्डी चाढ़दे हे, ओ जदूं गुड्डी लुटदे हे, ओ तांगा चोट खेढदे हे। ना, ना, ना। औ, एफ एफ नूब सर, आपने अमित राणा से काम किया था, वो मेरे भाई हैं। अच्छा जी, ठीक ऐ। अमित होर साढ़े बी भ्राऽ न। ते वीर, तुस इग्नोर करने में नेईं भाई, में कुसै बी इग्नोर नेईं करा दा भाई। में जेल्लै गाना गा दा, में कमेंट कि'यां पढ़ी सकना? एह् गल्ल थोह्ड़ा ध्यान देओ प्लीज। गाल निं कड्ढनी, गाओ डोगरी में, गाल निं कड्ढनी। केह् हा यार, कुत्थूं स्टार्ट हा, मिगी चेता भुल्ली गेआ। भाई, एह् मिगी भुल्ली गेआ भाई। परगवाल चनाब दरिया पे कोई वीडियो बनाओ, गाल निं कड्ढनी भाई, एह् मिगी याद निं। टेक my name, Kirti Sharma ji, Rahul ji, हैलो भाई, विक्रांत जी, हैलो जी। परगवाल चनाब भाई, परगवाल चनाब पर केह्ड़ी वीडियो बनी सकदी ऐ? चलो देखगे। हां, केइयें दी सोच होंदी यार। अच्छा, मते सारें दी सोच होंदी यारी बिच चीट। यार, पंजाबी ऐ ना एह्, फिर में तुसेंगी पैह्लें बी सनाई चुकेआं भाई, साढ़ी पंजाबी ते डोगरी जेह्ड़ी आपूं चें सक्कियां भैनां न, कज़न सिस्टर न, मुश्कल होई जंदा। हिंदी आह्ला डोगरी च मतलब बनी जंदा ते पंजाबी आह्ला आलरेडी मतलब 50% कोला उप्पर जेह्ड़ा डोगरी च गै होंदा इक किस्म दा ओह्। हैप्पी दिवाली तुसें सारें गी, शुभ दीपावली। विक्रांत जी, अभी मुझ में कहीं लौह्का घड़ू चुक्क गोरिये, हो किदे लचकानी, हो किदे लचकानी, खाई जाए लक्क ओ। होए लौह्का घड़ू, लौह्का घड़ू चुक्क गोरिये, संभली संभली पैर टकायां, संभली संभली पैर टकायां, बट्टे दे ठिड्डे कन्नै डिग्गी निं जायां, बट्टे दे ठिड्डे कन्नै डिग्गी निं जायां, जे चढ़ना ऐ, हो जे चढ़ना ऐ उच्चड़ा ढक्क ओ, माड़े बांकू देआ चाचू। एह् चाचू कुत्थूं आई गेआ बिच? इंडिया जीत गेई, बिल्कुल तुसेंगी मतियां मतियां मबारखां इंडिया दी जीत लेई। ते रेशम पन्नू बी, रेशम पन्नू, आप कहाँ से हो? अर्थांश होर लिखदे न, में रौह्ना जी पलौड़ा जम्मू। ठीक ऐ, पटाखे फोड़ने का नहीं, बिल्कुल जी पटाखे नहीं फोड़ने चाहिदे, एह् समझदारी आह्ली गल्ल तुसें कीती ऐ। मम्मी, हे मम्मी, सर इक सॉन्ग सनाओ, इक होर नी दिवाली तेरे पुत्त दी, फिर बॉर्डर ले। भाई गाना में सुने दा ऐ, बट मिगी ना गाना आंदा निं ऐ, याद निं ऐ, बट एह् बड़ा अच्छा गाना ऐ, में सुने दा ऐ, बट मिगी याद निं ऐ गाना। इक भजन सुना दो। जरूर, भजन बी सनाने तुसें। में तुसें इक प्रेयर सनाई ओड़ना। ऐ मालिक तेरे बंदे हम। तुसें बी अपने अपने, मतलब, जिसलै स्कूलें पढ़दे होगे, उसलै गाई दी होनी है ना। ऐसे हों हमारे करम, नेकी पर चलें और बदी से टलें, ताकि हँसते हुए निकले दम, ऐ मालिक तेरे बंदे हम। सर, आपकी कॉमेडी टाइमिंग बहुत अच्छी है। हमारी डोगरी मीठी थी, ये पता था, बट हँसाती भी बहुत है। आपने पूरी दुनिया को बता दी। Thank you so much, Sonali Sharma ji. बस साढ़ी कोशिश ऐ कि होर ज़्यादा लोकें धोड़ी अपनी डोगरी पजाइए, और एह्दे लेई सिंपली तुसें कुछ निं करना, अपने भ्राऽ दा साथ देना, और जेह्ड़ी बी साढ़ी वीडियोज़ आंदी ऐ, उसी शेयर करियै अपने व्हाट्सएप स्टेटस पाई सकदे ओ, और सब्सक्राइब करने लेई इक रिक्वेस्ट उ'नेंगी करी सकदे ओ। AK-47 वाले खालिस्तान, भाई, एह् मिगी निं आंदा भाई। इन्ना चोरुआं गी लायां समझाई, ओह् आंदे जांदे सीटी मारदे। आपकी नज़रों ने समझा प्यार के काबिल मुझे, दिल की ये धड़कन ठहर जा, मिल गई मंजिल मुझे, आपकी नज़रों ने समझा। धोबन, ओ धोबन पानी ऐ जो चली ऐ मैं तेरी सौ, काला घग्गरा सेआई के, हां सेआई के, ओ धोबन पानी ऐ जो चली ऐ मैं तेरी सौ, ओ धोबन पानी ऐ जो चली ऐ, ना जायां धोबने तूं मेरिये, ओए होए मेरिये, ओ अग्गे राजेआं दा डेरा ऐ मैं तेरी सौ, अग्गे राजेआं दा डेरा ऐ। कहीं मुझ में कहीं। सर, साइंस स्कूल जम्मू वाले चैनल पर वीडियोज़ क्यों नहीं आ रही? अर्थांश जी, जरूर ओह्दे पर बी अस वीडियोज़ पागे। हां, तुसें सनाई ओड़ां, साढ़ा इक होर यूट्यूब चैनल ऐ जेह्ड़ा बिल्कुल पढ़ाई दे रिलेटेड ऐ, ओह्दे च अस हिंदी च वीडियो बनाने आं, क्योंकि पढ़ाई आह्ला ऐ। उसी बी जरूर सब्सक्राइब करी लैएओ। साइंस स्कूल जम्मू, उस यूट्यूब चैनल दा नांऽ ऐ साइंस स्कूल जम्मू, ठीक ऐ, उसी बी सब्सक्राइब करी लैएओ। इस्सै चैनल दे थल्लै तुसेंगी लब्भी जाना, थल्लै जागे ते। बांकू दे चाचू असें गाई ओड़ेआ। सर, आप कौन सी क्लास पढ़ाते हो? में अप टू 12th धोड़ी बायोलॉजी पढ़ाना, और जेह्ड़ी दूइयां क्लासां उस तों ख'ल्ल जेह्ड़ियां ना साइंस। पटाखे फोड़ना जरूरी ऐ सर? नेईं, बिल्कुल कोई जरूरी निं ऐ, क्योंकि जेह्ड़ा दिवाली, जेह्ड़ा दीपावली जेह्ड़ा त्यहार ऐ, ओह् तुसें सारें गी पता होना, सारें रामायण दिक्खी दी ऐ। साढ़े भगवान श्री रामचंद्र जी जदूं 14 साल दा बनवास कट्टियै सीता माता दे कन्नै वापस आए हे, ते उं'दी आने दी खुशी बिच अयोध्या नगरी बिच जेह्ड़े उत्थूं दे जेह्ड़े नगरवासी हे, उ'नें घ्यो दे दीए बालियै उं'दा आने दा सुआगत कीता हा। बस उ'ऐ खुशी असें जाहिर करनी होंदी ऐ ते माता दी पूजा उस दिन करनी होंदी ऐ, भगवान दी पूजा करनी होंदी ऐ। मगर इसी बम्ब पटाखे फोड़ियै, नॉइस पॉल्यूशन करियै, ठीक ऐ, और दूआ एह् ऐ कि एयर पॉल्यूशन करियै अस जेह्ड़ा ऐ बिल्कुल गलत करने आं, अपने एनवायरनमेंट गी नुकसान पहुंचा दे आं, जेह्ड़ी नेईं करनी चाहिदी ऐ। ते आपने बहुत अच्छी यूनिटी देखी है, good thing. Thank you so much जी, रेनू बाला जी। कहाँ पे बनारस वाला सॉन्ग गाओ? केह्ड़ा? खाई के पान बनारस वाला। भाई, हून गाने गाने दी मेरी हिम्मत गेदी ऐ टुट्टी, ते में केईं आखदे, "सनाओ, होर सनाओ कोई गल्ल शल्ल।" माई, गल्ल केह् सनां, गल्ल बड़ी माड़ी ऐ, मोशना दाड़ी ऐ, मासा हारी गल्ल आखो, लाड़ी लेई जंदी इक सीटियै बाड़िया। ठीक ऐ, ते इक होर छोटी जेही कविता तुसें सनाना में। केह् हा? अंदर कालू सुत्ते दा, अंदर कालू सुत्ते दा, भित्त दरोआजू दित्ते दा, मोम जाम कीते दा, भित्त गुआड़ियै दिक्खेआ, फ्ही बी कालू सुत्ते दा, फ्ही बी कालू सुत्ते दा। अर्थान जी, बिल्कुल पढ़ाने आं, बट जेह्ड़ा मेरा ट्यूशन सैंटर ऐ, ओह् हल्ले फिलहाल 10th धोड़ी गै, ओह् 10th धोड़ी गै उत्थै क्लासेस चलदियां न। इक देआ, इक देआ, फौजी छुट्टी आया। भाई, ये गाना ते मैं रजौरी से हूँ, ऑपरेशन में हूँ, हमारा फौजी भाइयों को कोई सॉन्ग सुनाओ। हां, बिल्कुल भाई, फौजी भाइयें लेई में पैह्लें बी इक गाना जेह्ड़ा, मतलब, जेह्ड़ा मिगी आंदा हा, ओह् में सनाया। मगर ओह् मिगी सोची लैन देओ। गपशप सुनाओ। ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का, इस देश का यारो होए, इस देश का यारो क्या कहना, ये देश है दुनिया का गहना हो। सर, गपशप सुनाओ, Doctor Ambedkar short story please. Okay जी, ज़रूर। सर, हम ही क्यों पॉल्यूशन की टेंशन करें जब कश्मीर में पटाखे जलते हैं? गेमर जी, दिक्खो, शुरुआत कुसै ना कुसै गी करनी पौंदी ऐ, ठीक ऐ। अगर सारे गै इ'यै लेई सोचन लगी पौन भई हां, ओह् चला दा, में की निं, बट जेह्ड़ी गल्ल लभदी ऐ, दिक्खो, इक पढ़े लिखे दा इंसान, समझदार गल्ल जेह्ड़ा करदा ऐ, ओह् इ'यो आखदा ऐ कि हां भई, मेरी तरफा कोई नेचर गी नुकसान नेईं पुज्जना चाहिदा, बाकी कोई ढट्ठे खूह् जान, असें केह् लैना, ठीक ऐ। नमां गाना, चल मुसाफिर चल, एह् बी निं आंदा मिगी। हम क्रैकर्स नहीं चलाते। में बी निं चलांदा भाई, मिगी डर लगदा ऐ भाजी गल्ल करै। डॉक्टर अम्बेडकर के बारे में 2 मिनट प्लीज। ओके भाई जी। अच्छा, ते इक गाना में तुसेंगी केह्ड़ा सनान लगा? हां, यूं तो अकेला भी अक्सर दुनिया बदल सकता हूँ मैं, तुम जो दे दो साथ मेरा, दुनिया बदल सकता हूँ मैं। मांगा है तुझे दुनिया के लिए, चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए, ऐ मेरे दिल के चैन, चैन आए मेरे दिल को दिया, दिया नहीं, दुआ कीजिए। जाने क्यों लोग मोहब्बत किया करते हैं, दिल के बदले में यारा दिल दिया करते हैं। जाने क्यों लोग मोहब्बत किया करते हैं। शीशा हो या दिल हो, आखिर टूट जाता है, टूट जाता है, टूट जाता है। लब पे आते आते साहिल छूट जाता है। उमर रियाज की सपोर्ट करो, जम्मू से है। अच्छा जी, ज़रूर। सचिन जी, सर पलौड़ा कहाँ रहते हो? पलौड़ा मोहल्ला डोग। न्यू डोगरी सॉन्ग का डायलॉग सुना दो। आकांक्षा मन्हास जी, न्यू सॉन्ग दा डोगरी डायलॉग इक मिंट मिगी याद करी लैन देओ, मिगी याद निं आवा दा। महाराजा हरि सिंह जी दा खून साढ़े अंदर ऐ, इत्थै हर नुक्करै मंदर ऐ। दिलै च कोई वैह्म निं रक्खेओ, अस डोगरे होन्ने आं। लव यू टू जी। जब हम जवां होंगे, जब हम जवां होंगे, जाने कहाँ होंगे। भाई, इक गल्ल में तुसेंगी सनाई ओड़ां, में सिंगर निं ऐ, में इ'यां सिर्फ बाथरूम सिंगर, गुसलखाने आह्ला सिंगर आं। में इ'यां गै गान्ना होन्ना, मेरी अवाज अच्छी बिल्कुल निं ऐ, बस इ'यां थुआढ़ा दिल रक्खने लेई। जतिन पंकज जी, बिल्कुल, thanks so much. Sidhu Moosewala का, भाई, सिद्धू मूसेवाला गाना नहीं आंदा। सर, आंटी जी के बिना मज़ा नहीं आ रहा। आंटी जी होर सेई गेदे न भाई। में केह् लिखे दा? मैं असर से भाई। अच्छा, बीए फाइनल ईयर की क्लास लेते हो? नेईं, साक्षी वर्मा जी, नेईं, बीए नेईं, मेरा आर्ट्स सब्जैक्ट नेईं, में मैडिकल स्टूडेंट आं। हां, ग्रामर जेह्ड़ी ऐ ओह् जरूर अस कराने आं, मतलब कि इंग्लिश दी ग्रामर जेह्ड़ी ऐ ओह् जरूर क्रैश कोर्स कराने आं। बिग बॉस में उमर को सपोर्ट करो। अच्छा जी, आप बहुत अच्छे हो भाई जी, thank you so much Shubham ji. अज्ज सज्जना तुगी जम्मुआ दी गल्ल सनां। एह् गाना मिगी पता निं, गाना ऐ शायद। चलते चलते यूं ही रुक, चलते चलते यूं ही रुक जाता हूँ मैं, बैठे बैठे यूं ही खो जाता हूँ मैं, रुक जाता हूँ मैं। क्या यही प्यार है, क्या यही प्यार है? हाँ यही प्यार है, हाँ यही प्यार है। केह् हाल ऐ भ्राऽ? बहुत बधिया जी। चलो फ्ही, इक बारी फ्ही बड़ा टाइम होई गेआ असेंगी लाइव आए दे, और तुं'दे कन्नै गल्लबात करदे पता गै निं चलेआ। आपकी वीडियो आई, मैं जाग गई, मैं जाग गई। अच्छा, मैं ते जग गई। What your nickname? Rohit Sharma ji, मेरे ते बड़े सारे घरा दे नांऽ न। मेरी मम्मी मिगी सोनी बुलांदी ऐ, इ'यां मेरा नांऽ बबलू ऐ। बबलू मिगी हमेशा तुसें वीडियो च सुनेआ होना मम्मी होरें आखदे। ठीक ऐ। चलो जी, इक बारी फ्ही तुसें सारें गी, थुआढ़े परिवार दी दिवाली दियां मतियां मतियां मबारखां मेरी तरफा। तुसें गी, थुआढ़ी माता होरें गी, थुआढ़े पिता होरें गी, सारी पूरे परिवार दी दिवाली दियां मतियां मतियां मबारखां। बस इ'यां गै हसदे र'वो, बसदे र'वो ते डोगरी गी सपोर्ट करदे र'वो। ते जेह्ड़े बी साढ़े, मतलब कि, भैन भ्राऽ इस बेल्लै सानूं दिक्खा दे न, साढ़ा परिवार दिक्खा दा ऐ, ते जिन्ना होई सकदा ऐ लाइव गी जरूर शेयर करेओ और जरूर आखेओ अपने जेह्ड़े थुआढ़े नियर्स एंड डियर्स हैन कि भाई डुग्गर दा बेटा कुलदीप हंस गी सब्सक्राइब करी लैओ, ताकि जल्दी थमां जल्दी 90K होई जाङन ते इक बधिया जेहा केक थुआढ़े लेई जेह्ड़ा त्यार करचै, फिर लाइव बी आचै, फिर उसदे बाद 100K दी त्यारी करगे। ते चलो, फ्ही हून तुं'दे कोला लैने आं इजाजत। इक बारी फ्ही तुसेंगी दिवाली दियां मतियां मतियां मबारखां। पटाखे ध्यान कन्नै चलाएओ, जे चलागे ते अब्बल ते नेईं चलाएओ, मगर फ्ही बी जेह्ड़े चलाने आह्ले मिगी पता उ'नें चलाने गै न, ते ध्यान कन्नै चलाएओ, ठीक ऐ? बच्चें दा खास करियै ख्याल रक्खेओ। चलो, फ्ही तुं'दे कोला लैने आं इजाजत। जै डुग्गर, जै मां डोगरी। Love you all.